यूट्यूब के सभी दर्शक भाइयों बहनों, आप सबको मेरा सादर प्रणाम। आज के दिन हम भोजपुरी बतकही खातिर रखले बनी। आज भोजपुरी बतकही में हम एगो छोटी चुकी मुक्तक आ एगो छोटी चुकी गज़ल प्रस्तुत करे के सोच रहल बानी। एगो मुक्तक बा 4 लाइन के कि का कहीं का सहे के पड़ल, का कहीं का सहे के पड़ल, समय के धार में बहे के पड़ल। का कहीं का सहे के पड़ल, समय के धार में बहे के पड़ल। ऐसन जमाना आ गइले भैया, ऐसन जमाना आ गइले भैया कि अब गधों के बाप कहे के पड़ल, अब गधों के बाप कहे के पड़ल। का कहीं का सहे के पड़ल, समय के धार में बहे के पड़ल। ऐसन जमाना आ गइले भैया कि अब गधों के बाप कहे के पड़ल, अब गधों के बाप कहे के पड़ल। अब एगो छोटी सी गज़ल बा, मक्ता का शेर अर्ज केले बानी कि कुक्कुर सियार अब साढ़ हो गइले, कुक्कुर सियार अब साढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। कुक्कुर सियार अब साढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। अगला शेर अर्ज केले बानी कि बरिसे घरे उनका हीरा मोती, बरिसे घरे उनका हीरा मोती, आयने हमार खटिया खाड़ हो गइले। बरिसे घरे उनका हीरा मोती, आयने हमार खटिया खाड़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। अगला शेर बा कि केहू के आगा पाछा 10-10 गो मनई, केहू के आगा पाछा 10-10 गो मनई, केहू के आगा पाछा 10-10 गो मनई, पूरा जिंदगी केहू के हचाड़ हो गइले। केहू के आगा 10-10 गो मनई, अब पूरा जिंदगी केहू के हचाड़ हो गइले, उनके दोस्त बनावल तो डाढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल तो डाढ़ हो गइले। अगला शेर ध्यान दी सब है, गाछी तो लगौनी अंगूर के, गाछी तो लगौनी अंगूर के, का जानी कैसे उताड़ हो गइले। गाछी तो लगौनी अंगूर के, का जानी कैसे उताड़ हो गइले, का जानी कैसे उताड़ हो गइले, उनके दोस्त बनावल तो डाढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल तो डाढ़ हो गइले। सोझिया जान के, सोझिया जान के उनके सभे पठावल, सोझिया जान के उनके सभे पठावल, अवैजा उ नाचे जैसे भाड़ हो गइले। सोझिया जान के उनके सभे पठावल, ओइजा उ ऐसे नाचे जैसे भाड़ हो गइले, उनके दोस्त बनावल तो डाढ़ हो गइले। कुक्कुर सियार तो साढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। अगला शेर मक्ता के शेर बा हमार कि अब साथी आग्ने के कहस, अब साथी आग्ने के कहस, अब साथी आग्ने के कहस, जे रहल उहो बिच्छी के टाँड़ हो गइले। अब साथी आग्ने के कहस, जे रहल उहो बिच्छी के टाँड़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। कुक्कुर सियार तो साढ़ हो गइले, और उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले, उनके दोस्त बनावल डाढ़ हो गइले। भैया बहन दोस्तों, आज के एपिसोड में, भोजपुरी एपिसोड में बस आज अपने चलत चलत फिर रउआ सबसे निहोरा कर दी कि अगर ये चैनल के अभी ले रउआ सब सब्सक्राइब ना कैले होखी तो के लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब जरूर करी, ताकि हमने के बतकही चलत रहो, एक दूसरा से प्रेम भाव बढ़त रहे। और तब तक खातिर आवाज़ खातिर
फिर अगला एपिसोड में मुलाकात हुई। और तब आज खातिर तब तक आप लोगों के धन्यवाद दे प्रणाम करतनी। प्रणाम।